लफ़्ज़ मोती न थिया, गीत माल्हा न थिया, हाय अहिड़ी ज़िंदगी तोसां छा छा न थियो। सुख रुठली रहियो, दुख अटली रहियो, कंहिं न सारियो कॾहिं केरु सारे भला। वक़्तु हो क़ीमती को बि वांदो न हो, दर्द हो सेर सो सेर ई रहियो। दर्द तोला न थियो, दर्द मासा न थियो, हाय अहिड़ी ज़िंदगी तोसां छा छा न थियो। ऐं आऊं जीअं जीअं रोशनी खां डिॼंदो आहियां, तीअं तीअं चंड बि मुंहिंजो पीछो कंदो रहे थो। ए चंड, छा तूं ॼाणी थो त मां कारियुनि रातियुनि जो उहो रोलाक आहियां, जेको पंहिंजे अलड़ जवानीअ खे पीड़ा जे मच में सेकींदो रहां थो, ऐं हर नई सुबुह पाण खे बंदि कमरे में क़ैद कंदो रहां थो। मूं मां ऊंधा फुटी आहे ऐं मां ऊंधा जो रहाकू आहियां। ऐं हा, उहा बि हिकु ग़लती हुई जो पंहिंजो पाण खे क़ीमती किताब सम्झोसीं। ऐं हा, उहा बि हिकु ग़लती हुई जो पंहिंजो पाण खे क़ीमती किताब सम्झोसीं ऐं ख़बर पोइ पई त असां कंहिं रफ़ कापीअ जीअं आहियूं, जंहिंखे जीअं वणियो तीअं लिका पाईंदो रहियो।